चौधरी। लोगां से चिंता हो रही है तेरे बारे में। हैं? हाँ, बता। चिंता तो देख सच लिए हो ज्या, ना तो तू बता के आ रहा, हैं? ना बता के कती नहीं यार। फेर तो चिंता तो सब कहे हो ज्या। अर चौधरी देखिए, इसी चौधर पावै सै, न्यू कह सै रोटी आड़ै आके खाइए, उसका तो बस कहते भी शर्म आऊगा, तो तेरे बिना जी भी ना लागता। ना, हैं? ठीक कह सै तू। अर ठीक सै, मैं रोटी पाणी बना दूं और खा के जिब जाइयो। बा, उड़े जाके खा लूंगा, रहने दे, क्यों देख चौधरी, इब आ गया ना, तो रोटी बिना मैं भी ना जाण दूं। उठ बैठ है ना, रोटी पाणी ताई दिख्या करे। अरे बना दूं सूं मैं, ठीक सै ना? बना ले। हाँ। के कमारी सूं, तू न्यू बता। हाँ। तेरी बेटी का बैठ गया सूत के? हाँ, ए कड़ै सूत बैठ गया सुदेश। इब तो वा न्यू कह, माँ, 2-3 साल नाम ए मत ले। और मैं न्यू सोचूं सूं, बेबे कर करा के पीले हाथ कर कर मेरा पैंडा छुट्टे बेबे। बेबे, इसी गलती मत करे, बीए कर ली ना बेटी ने। हाँ। अर तो जीजी, अपना न्यू कहा करे, छोरी का तो रात रात में बैठा ले, छोरे का बैठाना मुश्किल हो सै। अर कहती हो ना, हाँ। अर तो मेरी नजर में सै एक छोरा, अर लाग रहा सै। आए, जब किसका करूँ, छोरी ए ना मानती तो बेबे बता, के हांगा तो करया जा ना जीजी, हैं? जीजी, हांगा करना पड़ेगा, ठीक है? ले बेटा। आज जमाना कौन सा है? ए बेबे, यो भी। ओ देवर, इसी इसी बात तुम आड़ै बतलाओ, घरां बैठ के बतला लियो। लुगाइयां का अरे, के बतलाना देवर? भाभी, हाँ, सुना। तन तो आणा ही छोड़ दिया घर के ने कती। बस के करूं, अरे ये के पहन लागी फैशन में बुढ़ापे में तू आ गई। ओ जाए रोए के, मन्ने भी कर लेन दे, इस जिंदगी का स्वाद मन्ने भी ले लेन दे। ना, ना। जी ते मेरा भी सब क्या ही लग रहा, तू भी दादी वाह की पहन ले। अच्छी बात कोनी इतनी। फैशन में। मैं तो गर्मी का मारा पहन रहा सूं। फिर मेरे भी बाल लगेगी इनमें के। और ना, ना। न्यू कहूँ तेरी आदत नहीं जा सी। इब या घरां बुलान की, घरां बैठान की आदत तुम छोड़ दो, ये हंसी मजाक कर लिए बतेरे दिन। ये घरां निदान बालक, की कहेगी बहू? आई सुदेश, तू तो चाले की लुगाई। उसकी तो भी को साथ से उतना की होगी। ना, ना, वा दूसरी बात सै। अरे, तेरी म्हारी हंसी मजाक करने वाली दूसरी। तू न्यू बता दे, दिक्कत है ना सै, म्हारे देवर भाभी के प्यार में देख के। दाल में काला लग गया। लग गया ना? हाँ। हाँ। आई, इसी वाली बात करे, सारी उम्र गई, तेरे भी बालक ब्याह कर, मेरे सारे ब्याह दिए। हैं? और तो एक बात तम जलूं हो तो तमने घरां बैठ लियो तम। फिर बेबे तन्ने या बात बतलाया करते, जब पता तन्ने घरां बुलाओ सही हो। जी, जी, देख, म्हारे देवर भाभियां की तन्ने या तू मैं मैं रहा करे, ठीक सै ना? म्हारे म्हारे जलेगी ना, तो जलती ए रहेगी। ये बावली, मेरा तो स्वभाव और कुछ था। अरे बहू आ रही सै, के कहेगी तू इसने समझा बावली, समझ इस बात ने। चल ने, कि मैं बहू ने कह दी ना, सोच ली और के ना। आज मैं ठिल्ले में जा करे, जा करे। अरे सुन, अब मैं के घरां जा सूं, गाल में तो सां, के तेरी बहू आड़े कैमरे लाए बैठी सै। आड़े नहीं ला रही हो, घरां बुलाओ था ना, घरां आ जा, इसी बात घरां बतला ली। घरां घुरां तो देखी साई तो टाइम लागे सै, और आजकल के इसे बालक आ जा, मार दिया गेड़ा। ले बात बे सुदेश, वो कहा करे ना, मिला अपनी चवन्नी ले आसी करे बिना डट्या नहीं जा। म्हारा देवर भाभियां का तो ये राजी सूं, पर वाई बात सै, बहू के कहेगी, यो सोच तो मन 24 घंटे बढ़िया वाली कॉफी मंगा रखी है मैंने। हैं? हाँ, और? ओ चाल देवर पीवांगे सभी। आ जा। हाँ। ये बात सुन तू, तू जा, पी ले एकला। देवर जा तू, ना तो इसकी पाट जागी छाती। ये बेबे, मेरी तो ना पाट है, पर वाई बात सै, बहू के कहेगी, आयो डोडो, देख के मजाक करे, के वो, काम का बला। तू न्यू बता दे, बहू कलेसण आ रही सै के? ना, कलेश करती ना कती। के हम नदान सां, भला हंसी ठल्ले तो होया ही करे। ओ अपनी न्यू है बेबे, चाल चलन का माणस ठीक रहना चाहिए, वे हम ठीक सां। वो बात तो तेरी मान ली। हाँ। और देखे, तेरे जेठ की नजरां में भी सै वो छोरा जो मैं बताऊं सूं। अच्छा, ठीक सै। ना बेबे, आ जा ना। इस तै मैं बूझ के बतला के ना, अरे बता दूंगी। ना, ठीक सै। नजर में कढ़वा ले। ना, ठीक सै, देखण में के जा, के रा भगवान ने जोड़ी बनाई रखी। बनाई रखी। ना, ठीक सै बेबे, राम राम। राम राम बेबे। घिया भी पता छोटी ए सै। न्यू सोचूं थी साग बना ल्यूं मैं, घर की घिया का तो बेबे बहुत स्वाद साग लागे सै। मोल की तो लेना जी ए ना करता। हाँ ये। हाँ माँ। ये बेटी के देख सकती नानी नानी, सही बता। और ये भी, हाँ। अंजीर भी कति कच्चे सै। ए माँ, के बात होगी माँ? एक बात कहूँ सुन तेरे तै। खाद पानी। बेटी वो करया करे, एक तो धूमणी धामणी दिया करो, दे दे हसन ने। अच्छा। न्यू कहूँ सूं। हाँ, और टायर की धूमणी दिवाऊंगी आज तेरे बाबू पे। अच्छा, उसपे बढ़िया हो जाए। उस पे घणी उतरे हैं, तावली बड्डी हो जाए है। दो ही दिन में हो जाए। हाँ। कितने साग बना लिए? कितना ही बना लिए फिर, ठीक। कोफ्ते काफ्ते बना लिए। हाँ, सही। ये मत, एक बात बूझूं सूं। ये मत दो बूझ। सच्ची बताइए, जिकर तेरा बाबू मेरे दिल में बैठा सै, हाँ। तू के मन के में सोचे है ना? माँ, के सोचूं हूँ मैं? हाँ बेटी। ना माँ, के मैं के सोचूं थी? शर्मांती नाटै सै, सोचे तो सै। न्यू तो ले सोचूं ए सूं, अक माँ जब मेरा बाबू हंसे बोले सै, फिर तू न थाम दे सै। मानूं सूं इस बात ने, थामना बेटा मेरा ठीक सै। तू खुश है ना इस बात तै? एक बात बता तू, किमे काला मत राखिए बेटी, यो शुरू तै ही इसा है, कदे मेरी की लड़ाई नहीं माची बेटी। फिर माँ, मैंने ते तू किसे आगे जिकरा करके देख लिए। अच्छा। घणा प्यार तै रहा करे यो बेटी। सही बात है माँ। अर तो फिर थोड़ा सा सोचना कैसे? ना बेटी, कदे मतलब सोचत सै, पर तू शर्मावै सै, मन्नै बेरा सै। बेटी, सोचिए ना हमारे बारे में, न्यू है, मजाकिया सा है, घणे साफ दिल का बेटी, उसी बात नहीं जानता यो। माँ, इतनी तो सोचूं ना थी, पर मन्ने लगा कि मैं सोचना चाहिए, तू किमे इशारा तक कर रही है माँ, पर बता नहीं रही मन्ने क्या सोचना चाहिए। ना बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, अब जो किमे तेरे दिमाग में हो ना, उसी विचार मत राखिए, घणा कम्मैल सै तेरा सुसरा। घणे अच्छे साफ दिल का, कति खुली किताब है या तो, जो कुछ कहना ना मुंह पर कहेगा, हंसी मजाक करेगा। सारे गाम ने बेरा, आज ताई म्हारी की कदे लड़ाई नहीं हुई बेटी। आजा बेटी, कर ले काम। हाँ या मेरी सासू के सुचवाना चाह रही है, हैं? के इशारा कर रही थी, मन्ने के सोचना चाहिए? ये लागा मन्ने आधा घंटा तक बैठ कर ना या बात सोचनी पड़ेगी कि मन्ने इनके बारे में के सोचना चाहिए। न्यू के सुसरा बैठा सी ठल्ले करे, बेटी तू किमे सोचे सै। आए के सोचूं सूं, मन्ने ना बेरा के सोचूं सूं। ए, किमे ना आज रायता पायता बने। बाकी न्यू तो मैं एक बात तो सोचूं सूं। अक देख, मेरा सुसरा कितना लाड तै बोले है, हैं? आवेगा बाहर तै और न्यू करेगा, "कित सै तू, कित सै तू?" चलो, लाड तो इनका बढ़िया है सै बेबे, होना चाहिए लाड। हैं? वाए बात सै, इनका लाड रहेगा। जब बे तो सूरज ने न्यू शिक्षा देंगे, अक अपनी बंदों गेल बना कर राख्या कर, यो ही तेज होता। और तो वो सूरज भी न्यू ही सीखे, अक मन्ने भी तेज रहना चाहिए ना। पहलड़े आदमी तो अपनी लुगाई ने दाब्या करते हैं। आजकल इसे आदमी कित सै, पर मेरा सुसरा बहुत बढ़िया। मेरे सासू ने देख के तो कति खिल जा सै, इसा खिल जा कति जणू गुलाब का फूल। चलो, बढ़िया बात है, घर में बेबे सुख शांति रहनी चाहिए। ए, ए, सोना। हाँ, आ गया तू। आ गया। फिर मेरे तै के करना बोला था तू? बहू के कहेगी? क्यों, बहू ने नहीं बेरा? अरे रात, बुढ़ा बुढ़िया अलग कमरे में सोवै है। कमरे में सोवै सै, हैं? खाट घाल कर ना लोट गया होता बोल बाला, रात ना आवाज गूंजा करे, बहू के कहेगी? कि देख रात ने भी ये तब, ना, ना, मन्ने तो बहुत शर्म आवे है। बेरा सै बता। हाँ, ये तो उल्टी बात करे सै। वा खाट घाल ले आड़े। अरे, पड़ जाता बोल बाला। बड्डे ने गलत थोड़ा कह रखी सै। हिंदू बिगड़ा बुढ़ापे में, और मुसलमान सुधर तू बोल ना, बुढ़ापे में। बोल ना मन्ना, बोल बाला लोट जा। चौका मैं तो लोट जाऊंगा। हाँ। और तू रे? मैं भी लोट जाऊंगी। मन्ने कितना डर लगता। लिया वो खटोला लिया, खाट लिया जा। ले आऊंगा। तो काढ़ दे अपनी सती झाड़ नहीं दे। हाय, जरूर चली जाएगी आवाज, और बहू न्यू कहेगी, मेरी भी नींद खराब कर दी। देख, के कहेगी बतावा। लिया, लिया, इसे कभी भीतर में सुराख कर रखे सै, वो आवाज चली जाएगी। सुराख ना कर रखी, आवाज गूंजा कर रात ना, गूंज के चली गई होगी उड़ै आवाज। ओहो, बहुत डर सै भूत है। लिया, लिया, बोल बाला सा, आराम आराम तै घाल लिया खाट। लिया बाहर तै। लिया आऊंगा। और ना तो बाहर घाल कर लोट जाइए। मैं तो बाहर नहीं सो जाऊंगा बरंडे में। हाँ, ये बता, या के मुंह चढ़ाने की बात थी, अब मैं तो बाहर नहीं सो जाऊंगा। ये मत सच लिख बे बुढ़ापे में न्यू कहेगी, बता, ये तो इब भी एक कमरे में सोवै सैं। ना बेबे, मन्नै तो शर्म आवै। अरे नदान डासर, सौ विचार ल्यावैगी मन में। मैं तो आवत की वारी नी ना मन्नै। एकली नै विचार चाले जांगे, देख, छो में ल्यावै कोन्या भीतर, जमा बाहर सोवैगा। यो के? बाबू आड़ै सोवै सै। अरे पंखा भी ना चला राख्या। कदे बाबू का बुखार बुखूर हो रहा हो और पंखा ना सुहाता हो, पूछूंगी। बाबू, बाबू। हाँ। ले बाबू, पाणी पी ले, फिर चाय बणा दूंगी। क्या बाबू, असम उसम कोन्या के? पंखा भी ना चला रहा तुमका। पी राखी थारी चा। क्या हो गया बाबू? तेरे सोचणे नै अर तेरी सासू के टोकणे नै मैं तो कदी आधा मरा कर दिया तुमने। ना बाबू, इसी तो कोई बात हाँ, नहीं है। ना, पी राखी तेरी चा। बाबू, मैं तो पी लेना। ये दो दिन तक इधर बाहर जाऊँ। बाबू, कित जागा बाहर, न्यू बता दे। कित जा, तो फिर सोचेगी। बाबू, इब राम ने दिमाग दिया तो सोचूं तो किमे ना किमे गी ना बाबू, न्यू बता। इन्हें बंद करके क्यों ये हराम कर दिया तुमने दोनों। बाबू, सासू बहू आज इसा छो में क्यों हो रहा सै? तू तो कति सीळा रहा करता, न्यू बता दे। आज कति बीपी हो रहा सै? के बताऊं तेरे ते, फिर सोचेगी तू। जाण दे मन्नै। बाबू, ये सोचण का के बात, समझ में कोन्या आती। सोचेगी, सोचेगी। सोचे जाओ तो। तेरी इतना सोचण पूरी ना हो जाए ना, इतना मैं नहीं आया करता। बाबू, सोच के कदे किसे की पूरी होई है, न्यू बता दे। बाबू, बता दे कित जा सै, मेरी सासू पूछेगी तो मैं के कहूंगी? फिर सोचेगी तू, के ससुरा कित गया? तो बाबू, न्यू तो सोचूंगी कित गया, न्यू बता दे यार, तो बात सोचण की सै। बैठ जा बाबू, पी ले चा पाणी, कित ना जावे। ठीक है, ठीक है। बाबू, न्यू रुस्या नहीं करते छोटी छोटी बातां पे, किमे बात सै तो बैठ के कर ले, न्यू बता। जाण दे। बाबू, तड़के तड़क कित जागा, न्यू बता दे। हाँ, यो के चाला पाट गया। आज बापू का के हो गया? बाहर भी सोवै था और इब गया भी। मेरी सासू फिर मेरे ससुरे की में बात तो ना हुई सै। हाँ, इनकी कदे बात तो हुई ना, इब के बात होगी बुढ़ापे में आके। बेबे, बेरा ना के बेरा हूँ कहता हो, आ जागा थोड़ी घणी हाण में नाराजगी नहीं सी होया करे पति पत्नियां की। नाराजगी भी हो जा और मना भी ले है, के बेरा थोड़ी घणी हाण में आ जागा। जब बना दूंगी चाय। ए बेबे, खा लिया, पी लिया, बैठ जा आराम कर। बेरा ना क्यों मैं घेर लूं, मुंह नहीं ला कर राजी। निरा दलिया पड़्या सै। अपर ए है। माँ। घणी लड़ा दी तू। ए माँ। हाँ बेटी। मेरा बाबू तो ना तड़के तड़क गया किते। तड़के तड़क गया? और न्यू कुकर, अर मैं न्यू कहूँ, आया कोन्या। अरे, ओ ढाली चाहे तो दो चक्कर काट लिया कर, अरे, चा पाणी बेटी मैं बाट देखण लाग रही हूँ कि गैल बैठ के पीऊंगी। कित गया? माँ, के बता के गया, न्यू बोला, तेरी सोच नै खा लिया मैं, अर बेटी तू सोच ली, ठीक है। न्यू कह गया? और न्यू कह गया, मन्नै बूझी, मैं कहा, बाबू कित जा सै? न्यू बोला, बेरा नहीं तू के सोचेगी, किमे कोनी बता के गया। अर पाणी भी ना पिया तड़के तड़क, अर बाहर सो था खाट घाल के ने। ए बेटी, न्यू कित जागा और बड़ा आदमी इस उम्र में, अरे छो मत ना लेकर गया सै, वो क्यों नहीं बता गया तेरे तक? ना माँ, मेरे ती तो किमे भी कोना बताया। बेटी, फोन ले, तू फोन कर। माँ, मैं के सूरज पे करवा फोन, ते मैं कित करती अच्छी लागूंगी। हाँ, या भी बात ठीक सै बेटी, नंबरां का तन्नै के बेरा, हाँ। कौन सी असनाई में के करना सै। बड़ी सोच खड़ी करी तन्नै तै। हाँ, ये कदे मेरी तो काली ना मान गया सै, मैं भी कह सुण दियूं सूं उसनै। के कह सुण दे माँ, फिर तेरी क्या सुणी? ए बेटी, मैं तो एक बात कहूँ थी, कि मैं कहीं भी कोन्या, बाहर सो जा, दूर रहा करे, बहू के कहेगी? माँ, मैं के कहूँगी? देख ले बेटी, जब नहीं आया, नहीं पाया ना, बख्शूं नहीं कितना, ये तू न्यू कह सै, मैं के कहूंगी? हाय माँ, फिर मैं के कहूंगी? न्यू बता, चिंता ही जब ताई सूं। या के चिंता हुई? जो बिना बताई चला गया, अर तन्नै बेरा, मन्नै ना बेरा, कदे मूत्तर भी ना जा मेरे ते बिना बताए। तेरे कारण हुआ सै, देख ले जीजी। ए माँ, मेरा बाबू है, मेरा बाबू मन्नै कह गया, तू सोचे तू मन्नै कहण ला, थारी तो बात मेरे समझ तै पार सै, के कहूँ सूं। बड़ी खप्पर भरणी। हाँ देखे, आए बात सुणे। हाँ माँ, बता। जब हम धोरै बैठे हों ना, जब तू साइड तै सपक दे नै म्हारे धोरै आओगी, मैं शरमा मर जाऊं, मैं खाली अब के सोचेगी? फिर माँ। हैं, उस टाइम तू कती तू ही न्यू कहवै सै, मैं तो कुछ सोचूं ए ना थी। ए माँ, फिर मैं तो न्यू आऊं थी कि किमे चाह पाणी हो, किमे लेणा देणा हो, और तो मेरी माँ ने आज शिक्षा दी थी, बेटी, सासू ससुरे की सेवा करिए, खवाए प्याए राखिए, क्या चीज की कमी ना राखे, इसा भी मत राखिए तन्नै रुक्का दे के बुलावें। टाइम तै पहले सब कुछ तैयार होणा चाहिए उनकी आंखां के आगे। ठीक सै माँ, और तू फालतू बात करण लाग रही हाँ, सै। जा, जा, सूरज तै बता दे, इब तो अपणे ऊपर बात भी ना आण दे। और दे ओड़ लोग कड़े गया सै, कदे बिना बताए रे, बिना उसके रोटी भी ना खावै। घर में बड़ते ही कित गई सुदेश, कित गई सुदेश। अरे देख ना, या न्यू कहवै सै, मैं के सोचूंगी? ए बेबे, वो देखो, कोई सा सुनाई मत। जाया ए पावैगा, छोरा करेगा फोन। हाँ, ये राम है। अरे छोरे। हाँ माँ। के फोन देखै सै, तेरा बाबू बेरा ना कित चाल गया। कित गया? मन्नै तो कहते भी शर्म आवै सै। जा रहा होगा उरे नै परे नै। अरे उरे नै परे ना जा रहा, उरे नै परे नै होता तो इब ताईं कई गेड़े ला लेता। न्यू नफरा मत पड़े बेटा। सुन ले ध्यान तै बात नै। और के करूं? तेरी बुआ धोरै मिला, तेरे मामा के मिला। अर बेटा, एक का दोस्त था आवली। तू तो वो इराला बंदल रही हो, जणो आड़ै कदी खुंड बजा के जा रहा हो। भाई, वो मन्नै तो लागा खुंड बजा के गया सै, वो राजी खुशी तो जानता था, मेरे तो बिना बताए एक दिन भी नहीं धरा करता। खुंड क्या बात पर बाजे पर माँ घर में? बस भाई, वो भी मेरी गलती सै, तेरी बहू के कारण बाज्या। बहू के कारण बाज्या, के बात होगी? वो तो न्यू कह कै गा सै, फिर तू क्या सोचेगी, तू क्या सोचेगी? ठीक, वो तो कह कै गा सै। वो तो अर मैं भी न्यू कह दिया करती, धोरै ना बैठा, इतना ना बोले, या बहू के कहेगी? ए माँ। वो लाग गया, काली मान गया माँ, मन्नै। फोन बाजण लाग रहा रे, तेरा ही बाजे सै, तन्नै सुण्या कोन्या? ए बेटी, मन्नै ना सुण्या, बात बात में। अच्छा। अरे, के बात हुई है? बात के होणी थी, कुछ भी ना। कुछ भी ना? और के बात हो थी बाबू, मन्नै न्यू कहण लाग्या, तू सोचेगी, सोचेगी और मन्नै तो जाणा पड़ेगा, ना तो तू न्यू सोचेगी, तेरी सोच नै खा ली। मैं सोचूं क्यों, मन्नै कोनी बेरा चल रहा। मामा, मेरा बाबू आ रहा है के? जा रहा है। जा रहा है के? कित नै जा रहा? बाबू नै चाला पाड़ दिया। तो और पूछूं। किमे बात थी तो बाबू नै बताणी चाहिए थी कि नहीं बताणी चाहिए थी? न्यू बता दे, मन्नै तो इसा जोर लागा बूझी भी। न्यू बोला, कित नै जाऊं? अगर कित नै चला गया, उड़ै बता दी तो तू सोचेगी। न्यू बता दे। किमे तो सोचणा पड़ेगा ही, सोचण लाग रहे रे, कित गया होगा, कित गया होगा, सोच। हेलो बुआ, राम राम। मेरा बाबू आ रह गया अड़ै। कुछ ना, वो थोड़े घर में अडाणी बहू गेला लड़ कै जा रहा है। न्यू ना बताया करते, रोले ना बावले। हैं? हाँ, मैं दिमाग या बावले बावले उल्टे उल्टे काम करे जा है। सारे घर की गाते हैं। चल ठीक है बुआ, ना रह तो देखूं, बूझूं हूँ और कित। ठीक है। तू तो कति बावला है, सारी घर की निगाह। के बात होगी बुआ, नै सारा बेरा तेरा। मन्नै नहीं बेरा, पण और सब नै बेरा है मेरा। ठीक सै, एक मन्नै नहीं बेरा, मैं के सूं और के ना सूं, और रिश्तेदारी नै भी बेरा चल। मारी। आए, काम तो सारा हो गया ल्या। उस सुदेश हरियाणवी के नाटक ना इतने बढ़िया लागण सै, इसी ज्ञान की बात कह सै। मन्नै बहुत बढ़िया शिक्षा मिलै सै बे उसके नाटकां तै। ल्या देखूंगी आज कौणसा गेरया सै। आए भगतणी बहू, हैं, नाम भी के बढ़िया। राम राम चौधराणी। ओ चौधरी, राम राम चौधरी, राम राम। बैठ जाओ। और ठीक सो ना? हाँ, ठीक सै। ठीक सै, मैं पाणी ल्या दूँ एक बार। ले आ। हाँ भाई, या तो सुदेश हरियाणवी के नाटक भी देखे सै। ओ, अच्छी फेमस हो रही सै सुदेश। ले जी। हैं? हाँ, और देखे बढ़िया बढ़िया काढ़े सै, हैं? हाँ। पूरी शिक्षा दे सै, को समझे तै। और न्यू बताओ, घर परिवार ठीक सै? हाँ, ठीक सै। और क्यूकर आणा होया चौधरी? ओ तेरी चौधरण के टोकण के कारण। और तेरी छोरी सारी हाण बेरा के सोचे जा सै, के सोचे जा सै। के सोचे जा सै? किमे बात हो मन्नै बता चौधरी। मन्नै तो ना नींद आती उस घर में, और ना रोटी अच्छी लगती। मैं तो आड़े जामा जमाऊंगा ही अपना। हो चौधरी, या बात को कहण की सै? तू न्यू बता, देख राजी खुशी आ, चाहे तू चार दिन डटे, पर देख न्यू तू है ना रूसे ठूसे में आया, तो देख मैं हाथ जोड़ू, मैं नहीं रोक सकती। तेरी चौधरण का टोकणा पूरा हो जाएगा, उसका शौक खत्म हो जाएगा। अच्छा। और तेरी छोरी का सोचना पूरा हो जाएगा। अर जिब के टोकै सै, न्यू तो बता दे मेरी छोरी के। मन्ने बात के लिए टोकै सै। बता। अक तू आड़े क्यों बैठ गया? हैं। बहू के सोचेगी? अच्छा। हैं? और फिर उड़े जाओ ते, नून जाओ ते, भाई, बहू तेरे बारे में सोचे जा सै सही है। ओ चौधरी, बस न्यू है, आजकल के बालक बहुत तेज दिमाग के सै, न्यू सोचे है कि एक खाट पे बैठ गए। मैं भी इसके बाबू ने कह दिया करूँ न्यू ते। अक न्यू, अच्छा। हाँ, कुर्सी घाल के बैठ जा। बालक के कहेंगे, या बुरी बात नहीं सै। वो तो ठीक कह सै तू। हाँ, और देख रूसे में आया ना, और तो मैं फोन करूँ सूं, देख। न्यू नहीं कर ले। हाँ। न्यू के मैं कती रूस का रह सूं। न्यू कहा करा, राजी खुशी तो लाख आ, पर देख चौधरी, कोई पानी में के कहेगा, अक फलाने का चौधरी रूस का आ रहा सै। बालक हो तो मान भी जावे हैं। अर ये बता, तेरे कोनी अच्छी बात लागे या ते। हेलो, राम राम जी, राम राम। ठीक सो ना चौधरणे? हाँ, हम याद न्यू करे। चौधरी आ रहा बिना बताए, अर आड़ा आ रहा सै म्हारे। हाँ, सारे सुनाइया फोन कर लिए, सारे का बुझ लिया। आप तो आ रहा है। हाँ, आड़ा आ रहा, चिंता की कोई बात नहीं सै। यो आ जाएगा 2-4 घंटे में, ठीक सै, रोटी पानी खाकर आ जाएगा। चौधरणे, लोग लुगाई की के लड़ाई, ले तू ए बतला ले अपने तै, मैं के बतलाऊं? और ले चौधरी, चौधरण बोले सै। हाँ, ए सुना। चौधरी भी क्या ही पर उस जैसे। छोरी तने ना बताई, मैं तम सोचे ल्यो पूरा, हैं? हाँ। तेरी बहू की सोच और तेरा टोकना जब थारा पूरा हो जाए ना, जब आऊंगा मैं, इतना अंत है। काली मानन की बातें हैं, बहू कुछ सोचे जा और तू टोकना पूरा नहीं करती। हाँ, ठीक सै। आनो रहेगी तो आ जाऊंगा, ना तो मैं नहीं आता। काले पाड़ गया भी। ठीक सै, जाओ। रोटी पानी तो खाया हूँ। अच्छा, चल, आड़े खा लूंगा मैं। हाँ माँ। ये के हंसती आवे सै, के बात है? हंसन की बात है सै बेटी। हाँ। थारे घर आ जा रहा सै। अच्छा, हमारे घर आ जा रहा सै। हाँ। उड़े पहुंच गया। हाँ, आण बन रहा सै। ए माँ, उड़े तो चलो सही से चला। न्यू कह थी तेरी माँ, यो तो नाटै सै ल्याण नै। क्या था माँ? फिर तेरे बाबू तो मन्ने गलती मानी बेटी, न्यू कह था, बोला सारी आण न्यू कहे जा सै, या बहू के कहेगी, थारी छोरी के कारण आ रहा सूं मैं, मैं ना जाऊं। अच्छा, तो माँ तू कहे सै या बात, अक बहू के कहेगी? हाँ बेटी, मैं ही कहूँ सूं। तू कित चाल्या? जाऊं मैं, बाहर में जाऊं, पा गया तो फिर। पा गया, वो तो बोल लो, बतला लो तुम सब। उड़ा अपना बाइक लेकर लिया ने। हलवा घी खान लाग रहा सै, ठीक है। अच्छा। और हमारे पसीने छुट रहे बेटी। चलो सही सै माँ, घर आ जा रहे, मेरी माँ तो इसी सेवा पानी करे। अगर मेरी माँ तो माणस आई सै, बस कोई आ जा और उसके तो हलवे चूरमे टूटे ना। अगर चौधरी जा रहा हुआ तो कभी आड़े थी गिट्टी थी भर कर ए बात आवेगी। कह थी, बोले आज कोन्या आवे, फिर मन्ना तेरे बाबू तो राजी राजी बोली। ए माँ, 2-3 दिन ते रहने दे भाई। ना बेटी, न्यू कहा करें, बिना बुलाए मेहमान फिर न्यू सोचा तो नहीं है, बहू के सोचेगी? ना बेटी, जा अगर पाछे देख मत, या बात सुन ले बेटी। तू तो के मैं सोचे जाइए। मैं तो आगे पाछे तेरे बाबू ने न्यू नहीं कहूंगी, बहू के सोचेगी। तू संभाल कहो थी। अच्छा, तू गलत सोचण बाबत करी थी, तू के सोचेगी, के सोचेगी? तू सोच, इसके दिमाग में या बात आ रही है। अगर ये दोनों इकट्ठे बैठे रहो, इकट्ठे में दोस्त बोल रहे हैं, बहू कदे जले ना। बेटी, ये विचार थे मेरे। ए माँ, एक बात बता, बुढ़ापा आ गया तो के हो गया, सब बोले तो जावेगा। मन है ना बेटी। हाँ। अरे बेटी, देख, आज पाछे मेरे तो फस्तूर लेकर गया, मैं तो देख्या बात सोचूं, तेरा बाबू चाहे कितना बैठा उठा रहो, अरे तू काली ना मान। ना माँ, मैं क्यों काली मानूंगी, मैं तो राजी सूं, मेरा बाबू ठीक रहेगा, सूरज भी न्यू सोचेगा मैं भी ठीक रहूं। और मेरा बाबू कलेश तारेगा, बाबू ने देखा वो भी तारेगा। ना तो मेरी भी इज्जत करेगा बाबू। सोलह आने की बात कही, या बात तेरी बढ़िया लगी मन्ने। ना? अरे तो बेटी, मन्ने ना बेरा था, तू ना सोचती, मैं तो अपने मन में न्यू मानती आई, कदे बहू न्यू कवा, और इस उम्र में भी देखे गिरका रे। ना माँ, गिरकाण की कोई बात ना, तेरे के गिरका लिए। आसा बोला तो घर में जाया ही करे। हाँ। है के बहू आगी न्यू थोड़े ना कती तलाक हो जाएगा, वो उस कमरे में, वो इस कमरे में बोल रहे कोन्या है। अरे इतना डर आ भी जाए इसी, फिर भी नहीं डरना चाहिए। ठीक सै तो बेटी, कर ले काम। हाँ, न्यू बोला चालू सूता। माँ, मेरे बाबू ने के पसंद है, मैं वो बना के रखती है, पाँ पकड़ के माफी मांगूंगी। ए बेटी, माफी या ऐसा अपने न्यू जुकरा सासू न्यू रे, मेरा फस्तूर था बेटी, यो तेरे नहीं सोचनी थी। तू है माँ कती फस्तूर बाड़े रहा, हाँ। तो बाड़ी है ना, मेरा बाबू उल्टा नहीं है। तेरे बाबू ने फस्तूर काढ़या बेटी मेरा, ना जा ना तो मैं तो इतनी घबराऊं नहीं हूँ, न्यू दुखी रखूं सारी उम्र। ठीक है, मैं के पकवान पकूनूंगा, मेरी माँ छका के भेजेगी, पर कि मैं बना दूं ना, के बना ना, बना ले बेटी, बना ले। चौधरी। लोगां से चिंता हो रही सै तेरे बारे में। हमने तो चिंता तो देख सच लिए हो ज्या, ना तो तू बता का आ रहा, हैं? ना बता के कती नहीं यार। फेर तो चिंता तो सब कहे हो ज्या। अर चौधरी देखिए इसी चौधन पावे सै, न्यू कह सै रोटी आड़े आके खाइए, उसका तो बस कहते भी शर्म आऊगा, तो तेरे बिना जी भी ना लागता। ना, ठीक कह सै तू। ठीक सै, मैं रोटी पानी बना दूं और खा के जिब जाइयो। बा, उड़े जाके खा लूंगा, रहने दे, क्यों देख चौधरी, इब आ गया ना, तो रोटी बिना मैं भी ना जान दूं। उठ बैठ है ना, रोटी पानी ताई दिख्या करे। अरे बना दूं सूं मैं, ठीक सै ना? हाँ, इब ले आई मैं। न्यू तो चौधन बढ़िया सै, हैं? अके रोटी पानी खाए बिना नहीं जान दूं। ठीक सै, ले बना ले भाई, खा के चले जाएंगे। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने जो नाटक बनाया सै, ये कॉमेडी है, थारे पसंद आवे लाइक सब्सक्राइब करियो रे। इसमें कोई फालतू की वा बात नहीं है। दिमाग में जैसे तेरे विचार है वैसे ही भाई सारे, दूसरे ने न्यू सोचेगा कि कदे न्यू सोचे, कदे वो न्यू सोचे, वो अपने विचार हो है। अपने मन में अच्छा सोचेगा तो दूसरा भी न्यू सोचेगा, ये भी अच्छा सोच रहा है। तो भाई ये सोचनी चाहिए, जो कुछ हो रहा अच्छा हो रहा है, और सब तै प्यार प्रेम करो घर में, जब सुख शांति रह सके है। नू बात बात पर टोका टाकी पर किसी का जी नहीं लगता, बड्डे का लागन छोटे का लाग, बहू का लागन छोरी का लागे ना भाई। प्यार प्रेम तै रहेंगे जब घर में सुख शांति रहेगी। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और शेयर का जोटा मार दियो जी।